तो ई हटे भुवनेश्वर में रात के नज़ारा भाई जी लोग कहीं शादी ब्याह होत होई ओकरे पड़ाका फूटत हटे आ खूब बढ़िया बढ़िया रॉकेट गुलियावत आसमान में फूटी रहल बाटे। कोनो अंचलुआ पड़ाका ना लौकला हमारा जौन कि गांव देहात में हमने छोड़े जा वो पड़ाका ना लौकला। सब VIP पड़ाका है, सब बढ़िया लगता। जय श्री राम भाई जी लोग, का हाल चाल? ठीक बानू सब? अभी समय हो रहा बा दोपहर के 2 बजता आ नहा धोआ के हम अपना बालकनी में ऐसा ही घूमत रहनी। तो लौकल है एगो चीज़ हमारा ये जगह बड़ा बढ़िया चीज़ लौकल है, नोटिस करे वाला चीज़ बड़ी सही कुल कि हर एक घर के आसपास एगो नारियल के पेड़ लौकता। जिसे में हई सब पहले आदमी हमनी के बचपन में देखी जा जौन कि ना कुल कॉपी किताब पे आवत रहे प्रिंट करके ऐसने कुल सो रहत रहे घर के पीछे चाहे आगे कोकोनट ट्री लागल रहत रहे। आज ये सब जब सामने लौकता तो बढ़िया लागता, काहे कि ये सब कल्चर हमनी देने निखे नु, काहे कि हमनी के मिट्टी दूसरा टाइप के हो। आइने के मिट्टी समुद्री इलाका हटे तो समुद्री इलाका में नारियल वारियल ये सब धोखबे करला, ये सब काहे कि आहा गर्म प्रदेश भी होखेला। एने के कल्चर बहुत ज़्यादा ये सब बाटे चले वाला। इसमें हई एगो घर हो गई सामने, ये तो नारियल ना है, शो प्लांट हटे, लेकिन यह सोसाइटी के नज़ारा बा। आ सब देखिए एकदम शांत, केहू अगल बगल सुबह हो चाहे शाम हो चाहे दोपहर हो, एने हमेशा शांति ऐसने रहेला। तो ये होला एगो बढ़िया सोसाइटी में रहला के फ़ायदा यह कुल बाटे कि आदमी भी बढ़िया होखेले आ केहू के एक दूसरे से मतलब ना होखेला। हमनी देने बाटे कि सब एक दूसरे से जुड़ल बाटे। तो ये गाँव घर के कल्चर से तो ये तुलना नहीं कैले तो बेटर बाटे। गाँव गाँव होखेला आ शहर शहर होखेला। ये बा अलग अलग जगह के आदमी आके बसल बाटे तो उनका एक दूसरे से मतलब निके, सब सोसाइटी बाटे, केहू के समय निके ज़्यादा फालतू, सब अपना अपना काम में व्यस्त बाटे। आ हे दे गौ माता लंगड़त आवतारी। गौ माता ना हो भाई जी लोग, साढ़ हवे तो लंगड़त आवत लगता कि पैर में मार दिले बा या फिर कहीं से गिर गई नाला वाला में, कहीं पैर इनकर टूट गई बाटे। जैसे कि सब देखत जा ध्यान दिला पर ई जन बायां पैर बाटे पीछे वाला ये बिल्कुल ज़मीन पर रखात नहीं है, इनकर हवे में चलता, तीने पैर पे चलता रहे। तो ये गिर गई है, चाहे बाई में चले वाला लोग बड़ा ज़्यादा नहीं रोड पर कि उन्होंने ठेका दिले हो कि चोट लाग गई बा। आ देखिए हम बताओ तेरवा सबसे ये सब अपना अपना खेत कहतनी छत पर सब लगैले बा, अपना अपन गार्डनिंग कैले बाटे। सब दूर दूर तक जहाँ जहाँ देखल जा सब कैले बाटे, अगल बगल ऊपर नीचे आगे पीछे सब कैले बाटे। आ हमनियो कैले बनी जा, देखी जाई पूरा हे दे बाटे, ये सब कोयल गइल बाटे। हे दे फूल बा, हे दे गमला में बाटे, सब फूल लगावल बा। कहें कि नेचर के करीब रहे के बाद ये कुल चीज़ तो करही के पड़ी, कहें कि एगो भविष्य में ये सब बस सपना रह जाई। यही ले जौन पूरा करे के बा हमने के कर लिहल जाऊ, कि आगे चल के कोनो बाल बच्चा तो हमारा तो निकला केहू के शौक रह जाई। तो ये नींबू भी बाटे हाइब्रिड वाला, देखा नो ये सब अब गमला में लगावे के पड़ता है। ये क्या है? ये क्या है? क्या है गौरी? ये सच्चू का क्या आया है? लैपटॉप आया है। दो निकाल दो, दो निकाल दो, दो निकाल दो, दो। सब फूल पत्ती गार्डनिंग भइल बा, ये जो कुल बोल बा केला वेला सब आए ने भाई जी लोग। आदमी क्या कर लो कि जौन वेस्ट मटेरियल जैसे कि कोनो सब्जी वब्जी के छिलका विलका, कुल सब्जी खराब हो गई बा, टमाटर खराब हो गई बा, कोनो चीज़ वेस्ट जौन कि फेंका जाला ओकरा के आदमी गमलवे में फेंक दिले। ऐसे का होला कि वो चीज़ सड़ेला आ सड़ला के बाद फिर उर्वरक के रूप में वो ओकर यूज हो जाला। बहुत बढ़िया माइंडसेट बा ई, काहे कि यह कइला पर में ग्रोथ होके लागला जल्दी जल्दी। गमला में जौन फूल लगावल बाटे, काहे कि वैसा तू फेंकिए देबा कुल चीज़ ताकि रही में डाल दो, वो सड़ जाई आ सड़ला के बाद तो बढ़िया खाद के रूप में काम भी करी। आज जैसे कि देख रहे हो मशीन हमारा घर के आगे, तो हई हटे भुवनेश्वर बस स्टैंड अड्डा है। ये कुल बस लागल बड़ी सर सब देख सकतन जा खूब बढ़िया से। शुरू में हमारा लागल ये कोनो स्कूल हो का भाई, हम हो गई भकुआ गई साला हतना बड़ा स्कूल बाटे जब कि ये बा 250-300 बस बड़ी से बस स्कूल के, यानी बहुत बड़ा स्कूल हुई। लेकिन फिर पता चलल कि ना वो स्कूल ना हो, वो बस अथी स्टैंड हटे। बस पूरा ये बुकिंग होखेला, ये सवारी आवे जाले
उहे हटे। हई जन सामने रुआ सबके लौक रहल बिल्डिंग ई हटे इंडियन कोस्ट गार्ड के बिल्डिंग हटे। एमे रहे ऑफिसर लोग, यही में कैंटीन भी बाटे। तो कैंटीन में ये फौजी लोग बा लो जाके अपन सामान वामान लेवे के होखेला तो ले ले लोग। ये नज़ारा बाटे। हम बानी अभी अपना सबसे टॉप फ्लोर पर, छत पर यानी टेरिस पर बानी हम। आइए से सब नज़ारा देख रहा बानी। मौसम खूब सुहावन भइल बा, मजा आवता। आ देखिए दे आंटी जी दे पानी डाल रहा बढ़िया वाला पौधा में, छत पर लगावल पौधा में। यानी कि शौक तो बा कुल कम से कम आदमी के बीच में नू कुछ तो बढ़िया चीज़ बा। हम मौसम एकदम भइल बा मज़ेदार। हई क्या लोग बिल हमारा अचानक के। अच्छा ये अपन मौसम के आनंद ले रहा वालों कौआ कौआ कुल ही जे हवा हर जगह हमनी के लोकल इलाका में हमनी दिन भाई जी लोग गैस के महामारी भइल बा। तो हमारी जब कोनो केहू के कोनो टेंशन फिक्र नहीं है। हमनी के अपना सोसाइटी में अपना कॉलोनी के आसपास कोनो टेंशन के बात नहीं है गैस खातिर। कहाँ की जगह पाइप लाइन बिछल बा गैस खातिर, तो टंका टंकी वाला झंझट नहीं है। जगह खूब आराम से अपन ऑन करा, मीटर लागल बाटे कि कितना गैस से कितना यूज तू कैलो, ओमे अपन तहार काम हो जाए के बा। गैस जौन की मेन काम होखेला आदमी के खाना बनावो, आ खाना बनावे खातिर गैस के जरूरत, आ बार बार जा बुकिंग कर गैस लेके आवो ई लावो, उ सब झंझट ये बा खत्म बा। तो लगभग तहार दिन भर जौन 2-3 घंटा जात तक गैस लेवे में ओकर बचत बाटे महीना के। आराम से अपन कोनो टेंशन नहीं है। तो कुल बढ़िया लगेला। कुल विकसित शहर के सब पहचान हटे। आ कुल जब नागरिक के सुविधा मिलेला तो नागरिक के टैक्स भरे में भी आनंद महसूस होगा, बढ़िया लगेला। काहे कि केहू अगर कोनो चीज़ खातिर कीमत पे करता तो कीमत के हिसाब से अगर केहू के प्रॉफिट मिले आ सुविधा मिले तो वो पैसा जायज होखेला दिहल, आ बढ़िया भी लगेला नागरिक के करे में उ सब पे। यही जगह जो नज़ारा बानू वो बहुत सुकून भरा बाटे। ई जगह घुमला फिरला पर कोनो चीज़ बोरिंग नहीं लागत। पहला बात तो काहे कि ज़्यादा कंजस्टेड जगह नहीं है, आ सब कुछ बड़ा मेंटेन बाटे, वेल मेंटेन बा शहर ही खूब बढ़िया से। आदमी भी एक तरह से बढ़िया बने, रोड सेफ्टी के भी ख्याल बाटे ई जगह। काहे कि ई जगह जे बाइक चलावता आ जे पीछे बैठल बा दोनों को हेलमेट पहनना है। ई ना कि एगो पहनले बाड़े एगो निखन पहने चला, और कोनो बात नहीं है। बात बा काहे कि ना पहनला पर फिर दिक्कत आ जी, या नोटिफिकेशन आई या फिर पैसा चलान कट जाई। तो ऐसे ख्याल रखे के पड़ेला। तो नियम तो हर जगह ही लागू बाटे, लेकिन जे फॉलो करता उ सबसे बड़ा बात बा। ये फॉलो करे वाला आदमी बाड़े, आ लगभग 80 से 85% आदमी के हम देखनी कि पूरा फॉलो करते ना रूल। आ जे लोकल रहे, जैसे कि मान लगे 1-2 किलोमीटर जाए के बाटे भाई, आ से फ्री काम बाटे कोनो चीज़ के, तो बार बार तो हेलमेट पहनी ना। तो उहे 1-2% आदमी जो नेने उन्हें भैले तो उन्हें भैले, और बाकी सब ही अपन आदमी फॉलो कर ले। बाई नहीं केहू के कि गाड़ी हो जाती है तो ओवरटेक करके निकलनी है ना कहीं ना, सब अपना अपना लाइन में खूब बढ़िया से चलाता है, आ बढ़िया लगेला। तो हम मौसम के पूरा आनंद ले लेनी भाई जी लोग, और वो सब के आनंद दे देनी। अब जा तनिक नीचे गईला के बाद वीडियो एडिटिंग होगी, आ फिर रउआ सबके बीच में प्रस्तुत कई जाई। आ देखब जा कैसन लागल ब्लॉग, बताइब जा, लाइक करब जा, शेयर करब जा, सब्सक्राइब करब जा, आ बताइब जा कहाँ कहाँ से वीडियो देखतन जरूर सब। तो ठीक बा, फिर काल में नया ब्लॉग में नई उम्मीद नई शुरुआत के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जिया जिया हो बिहार के लाल।